महागणपतिं मनसा स्मरामि महागणपतिं मनसा स्मरामि महागणपतिं मनसा स्मरामि वसिष्ठवामदेवादिवन्दित महागणपतिं मनसा महादेवसुतं गुरुगुहनुतं महादेवसुतं गुरुगुहनुतं मारकोटिप्रकाशं शान्तं महादेवसुतं गुरुगुहनुतं मारकोटिप्रकाशं शान्तं महाकाव्यनाटकादिप्रिय मूषिकवाहनमोदकप्रिय महाकाव्यनाटकादिप्रिय मूषिकवाहनमोदकप्रिय महागणपतिं मनसा स्मरामि वसिष्ठवामदेवादिवन्दित महागणपतिं मनसा Scent of the Earth is a tribute to Prakriti, and it celebrates nature in many modes and guises: spiritual and meditative, romantic and sensuous, ferocious and terrifying, sustaining and harmonious. In this composition, a verse from the Abhignana Shakuntalam of the great 5th century Sanskrit poet and dramatist Kalidasa invokes nature as the divine, manifested as water, the first creation of the Creator, as fire, bearer of oblations offered with holy rites, as the sun and moon which order time, as space which extends world-pervading, as earth, universal womb of seeds, and as air which fills all beings with the breath of life. Romantic nature is evoked in verses from Kalidasa's Ritu Samhara, which celebrate the season of rains. Sparkling waterfalls cascade down mountain slopes where peacocks begin their dance. Kissed by clouds like white lotuses, the mountains kindle unbearable longing. In contrast, in a poem of 20th century poet and freedom fighter Subramanya Bharati in Tamil, lightning splits the skies and monstrous waves leap into the sky. Torrents rage and winds howl in a depiction of the cataclysmic force of nature. The composition concludes with a hymn from the sacred Atharva Veda, a prayer for harmony addressed to Prithvi, the earth. Scent that has arisen from thee, O earth, the fragrance that growing plants and waters carry, shared by Apsarases, shared by Gandharvas, therewith make me sweet. Let no man hate me. The music has been composed by Rajkumar Bharati.
या सृष्टिः स्रष्टुराज्ञा वहति विधियुतं या हविः या च होत्री या हविः या च होत्री यद्वे कालं विधत्तः यद्वे कालं विधत्तः यद्वे कालं विधत्तः श्रुतिविषयगुणा या स्थिता व्याप्य विश्वं या माहुः या माहुः सर्वभूत प्रकृतिरिति यया प्राणिनः प्राणवन्तः यया प्राणिनः प्राणवन्तः प्रत्यक्षाभिः प्रपन्नः तनुभिः अवतु वः तनुभिः अवतु वः ताभिः अष्टाभिः ईशः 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 दप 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 मगरी सनि र सा मगरी मा प दप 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 मगरी सनि र सा मगरी मा मा प दप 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 मगरी सनि र सा मगरी मा मा प मगरी सरि सनि द प द मगरी सरि द स प द म प मगरी मगरी सरि सनि द प द मगरी सरि द स प द म प मगरी सरि म प द सनि द प मगरी सरि म प द सनि द प मगरी सरि म प द सनि द प मगरी सरि सनि द स प द रि सनि द प द द प मगरी सरि म सितोत्फलाभाम्बुद चुम्बितोत्फलाभ सितोत्फलाभाम्बुद चुम्बितोत्फलाभ समार्चिताः समन्ततः प्रवृत्तनृत्यैः शिखिभिः समाकुलाः नृत्यैः शिखिभिः निदम मग मरि ग स द नि स मग ग ग द म मग मग मरि द नि द ग म मग मरि ग स द नि स मग ग ग द म प द प द नि द द नि रि स ग रि म
समन्ततः प्रवृत्रनृत्तिः शिखिभिः समाकुला जनयति विलोलनेत्रोत्पल शोभिताननैः मृगैः समन्तारुपदात सद्वसैः समार्चिता सैकटिनी वनस्थली समुत्सुकत्वं प्रकरोति चेतसः समुत्सुकत्वं प्रकरोति चेतसः मपदमपमामगमरि दीप्ति समतवदनि समदमपमामगमरि दीप्ति समतवदनि समगमरि सदा निसरि गगमरि निसरि सनि गगमदनम दनि सदनि गगमरि निसरि सनि गगमदनम दनि सदनि मगरि मगरि जनि मगरि जनि गरि जनि गनि गमगरि जनि धनि गमगमदनि रे गम गम गरि सनि सारि गम नि सनि सनि मगरि गम नि सा गम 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 नि सनि सनि सा गम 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 नि सनि सनि सा सा मगरि सा सनि मगरि सा सरि गमनि सा सनि मगरि सा सरि गमनि सा सनि मगरि सा गस गस स गस गस स ग मग नि बनि स बनि बनि स बनि सनि मग स
पृथिवी सम्बभूव यां भिप्रत्योषदयः यामावः यां गन्धर्वाः अप्सरश्च भेजिरे तेन सुरभिं कृणुमानः वीक्षत कश्चन शान्ति शान्ति शान्तिः